हिरा अन्वाले वीरेण थियो नरसिंहाय जाग्रत देवं धनसुत सतवेदेवंगमं ज्योतिषां ज्योतिरेकं धनमे मनः शिव संकल्पमस्तु येन कर्मणाय पतो मणिकिडो जगे कृण्वन्ति विदधे बुधिराजदपुरवं गच्छवन्तः प्रजानां धनमे मनः शिव संकल्पमस्तु प्रजामुदितो ज्योतिरन्तमितपजातो यस्मान् किञ्च कर्मति शिव संकल्पमस्तु जेनं भवतं भवनं भविष्यत परिगृहामिते नयेन गतायते सप्तहोता तनमे मनः सुसंकल्पमस्तु नमोदजेतो धृतस्य ज्योतिरन्तरामृतं विरजासु जस्मान् म्रियते किञ्चनाग्रं म्रियते तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु सुसारतिरस्वानिव जन्मनुज्ञा नने नियते अभेसुभिर्वाजिवतिष्ठं तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु।